नाथ जी और उनके गुरु मच्छंदर नाथ जी उत्कल नगरी कनकगिरी स्थान में डटे हुए और गुरु मच्छंदर नाथ जी बोले कि भाई गोरख, हाथ जोड़ के खड़े हो गया, बोले, हाँ गुरु जी। भाई आज भिक्षा तन्नै लेके आणी, आज तेरी बारी है। बोला, गुरु जी, आपका जो आदेश वो सिर माथे, आज भिक्षा मैं लेके आऊंगा। बाल रूप, साधु भेष, हाथ में कमंडल और नगरी में अलख जगाते हैं। अलख जागै माई, जिस भी घर में जावां निराशा हाथ लगै। आखिर में एक ब्राह्मणी के घर पर गए, ब्राह्मणी नै अनेकों पकवान बणा रखे। जाकै अलख जगाई, अलख जागै माई। बाबा आदेश, प्रणाम। माई की बेटी भिक्षा डालिए, साधु दरबार पै आया। माई नै सभी व्यंजन उसकी झोली में डाल दिए, अर्पित कर दिए। जाकै अपणे गुरुजी को भोजन कराया और गुरुजी भोजन करै और आशीष की आवाज आवै अंदर तक के वाह भाई गोरख, क्या बात है भाई गोरख। भाई प्रसाद में कोई चूक नहीं। फिर जो तेरा दही बड़ा था नी भाई, ओहो, इसनै खा के जमा आनंद हो गया भाई। न्यू कर, एक और ल्या दे। गुरुजी, बामणी नै 100 बणा रखे, इब गया भाई, जरीब ले आया। जाकै उसी दरवाजे पै अलख जगा दी, अलख जागै माई। इब लुगाइयां का बेरा ही हुआ था, हमनै बोली, बाबा, इब ले गया था झोली भरा कै, खा गया इतनी हाण में। माई की बेटी, मेरा गुरुजी नै भोजन करया, एक दही बड़े की आस करी है, मैं फिर से लेने आया हूँ। बाबा, तन्नै खाया गुरुजी का तो नाम ले तो। माई की बेटी, एक दही बड़ा घाल। बाबा, दही बड़ा घालूंगी, फिर बदले में किमे ल्यूंगी? माई की बेटी मुंह से निकाल, बाबा, एक दही बड़े के बदले में एक आंख लेऊंगी। बोल्या, माई की बेटी, आंख तन्नै तैयार मिलेगी, तू भिक्षा लेकै आ। यहीं से कवि नै अपनी कविता कर दी। कैसे? संतों की परिभाषा, गुरुओं की परिभाषा, क्या होता है गुरु अपने शिष्य के लिए, शब्दों के भाव कवि ने दिखाए हैं। क्या लिखा है एक भजन में, क्या दर्शाया है, गौर से सुनना। और आदरणीय सत्येंद्र अंकल जी, देवेंद्र ताऊ जी और आदरणीय हमारे गुरु जी विकास बासोरिया जी, ऐसा परिवार दुनिया में कहीं होगा, देखने को मिलता नहीं, इतना प्रेम, इतना लगाव। एक बार इस परिवार के नाम से जोरदार तालियां बजाओ। जी। आइए, गुरु शिष्य का संबंध एक भजन में कवि ने अपनी कलम से बाधित किया है। क्या लिखा है, क्या दर्शाया है? ए जी न्यारी माया थे गोरख जी। गोरख जी। उन आंख काढ के धर दी। और भिक्षा घाल दी ए माई, तेरे मन की चाही कर दी। न्यारी माया थे गोरख जी, आंख काढ के धर दी, भिक्षा घाल दी ए माई, तेरे मन की चाही। न्यारी माया थे गोरख जी, आंख काढ के धर दी, भिक्षा घाल दी ए माई, तेरे मन की चाही कर दी। गौर से सुन लेना भजन को। न्यारी माया थे गोरख जी, आंख काढ के धर दी, बदले में आंख की पुतली का झटका मारा अर हाथ पै धर ली। Our new बोल्या, भिक्षा घाल दी ए माई, तेरे मन की चाही कर दी। बाबा, यू के करया तन्नै? बोल्या, माई की बेटी, आंख आंख नहीं, चाहे धड़ तै शीश उतार ले गुरु के, मैं वो भी दे दूंगा। क्या भाव लिखा नंबर 1 पर, बहुत अच्छे। आहा, अच्छे कबड्डी। आहा, शाबाश। ओहो। अरे आंख काढ चाहे शीश काट ले, किसे चीज की ना कोन्या। राजपाट धन माल खजाना, कोई संसारी चा कोन्या। नहीं पिता का साया सर पे, जामण आली माँ कोन्या। सतगुरु जी ने करी पालना, मेरी पालण आली ता कोन्या। सतगुरु जी ने करी पालना, पालण आली ता कोन्या। संत सुभा समता सरती। और भिक्षा घाली माई तेरे मन की चाही करती। ओ, सारी माया थे गोरख की। ओ, भिक्षा घाली माई तेरे मन की चाही करती। अरे ला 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 ला। अभिमन्यु मूवीज से पवन मलिक जी मोखरा से 100 रुपए से आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम। दादा ईश्वर जी, दादा कृष्ण जी, दोनों भाई 100-100 रुपए से दादा जी आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। हमारे गुरु भाई हैं ललित भाई, गुरु समान 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। माई अजय भाई वशिष्ठ साहब 100 रुपए से आशीर्वाद दिया, रजनीश भाई कविराज जी 100 रुपए से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। माई की बेटी, मेरे गुरु जी हैं मेरे लिए सब कुछ, ना मेरी माँ ना मेरा बाप। सतगुरु जी ने मेरी करी पालना, पालन आली दा कोन्या। और उसके बदले में चाहे मन्ने कुछ भी देणा पड़ो, चाहे मेरी जान भी चली जावे, मन्ने कोई फिक्र नहीं। और माई, थोड़े नाते हैं मेरे जगत में, ज्यादा नाते नहीं है। आदरणीय रामकुमार जी, राजकुमार जी, आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। बहाना तो कवि ने गोरखनाथ का लिया, लेकिन अपने जीवन को व्यक्त करया इस भजन में कि मैं कैसा हूं, मैं कैसे रहता हूं। नंबर 2 पर क्या लिखा? कुलदीप भाई निंगाना से श्री श्याम जी के भगत हैं, 200 रुपए से कुलदीप शर्मा जी आशीर्वाद दिया, जय श्री श्याम, प्रणाम। क्या लिखा? बहुत अच्छे। ओए होए। क्या बात है। ओए होए। ओहो। क्या बात है कमल। मेरे ज्यादा नाते नहीं जगत में। ओ ज्यादा नाते नहीं जगत में। थोड़े से मैं सारू सूं। आशा तृष्णा मोह ममता नै बांध भजन में मारू सूं। चेतन बुद्धि सजग चांदना नहीं धर्म तै हारू सूं। सतगुरु में संसार बसे यहाँ आके शस्त्र डारू सूं। सतगुरु में संसार बसे, आके शस्त्र, सतगुरु में संसार बसे, आके शस्त्र डारू सूं। अरे तरह तरह के रूप धार के, तरह तरह के रूप धार के, ये तो माया फिरै चौगरदी। भिक्षा घाली माई तेरे चाही करती। ओ, सारी माया थे गोरख की आँख काढ़ के। ओ, भिक्षा घाली माई तेरे मन की चाही करती। ओ, हमारे आदरणीय पूजनीय सत्येंद्र सरपंच जी, देवेंद्र ताऊ जी, 500 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। आदरणीय डागर साहब, बड़े ही प्रमुख समाज सेवी, पर्यावरण में सेवा करते हैं, 200 रुपए से आशीर्वाद दिया। कार्यक्रम अध्यक्ष हमारे अंकल जी सुशील यादव जी, बड़ा ही सरल व्यक्तित्व, प्रसिद्ध समाज सेवी, 500 रुपए से आशीर्वाद। कृष्ण रुड़ियावास से हमारे भाई 500 रुपए से आशीर्वाद दिया। बिशन भाई आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। आदरणीय गुरु समान डॉक्टर सुनील वत्स निठारी जी 200 रुपए से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। सुरेश जी 100 रुपए से आशीर्वाद दिया। जिले सिंह सरपंच जी श्याम नगर से 100 रुपए से आशीर्वाद दिया। 500 रुपए से एक महानुभाव ने और मान सम्मान किया था, बार बार प्रणाम। नाम रह गया हो तो माफी। जिला पार्षद मुंडाल आदरणीय श्री राहुल मुंडाल जी 500 रुपए से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम, हरिओम चरण वंदन। दादा नरेंद्र जी 100 रुपए से आशीर्वाद दिया। बिल्लू पंत साहब श्याम नगर से, बड़ा ही अच्छा व्यक्तित्व, 200 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। हमारे लिए गुरु समान, पिता समान जगबीर फौजी साहब, हमारे गुरु भाई 100 रुपए से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। आदरणीय पन्नालाल जी नरसिंहवास से, यतन शर्मा जी नरसिंहवास से, अहमदाबाद में जिनका कारोबार, कार्यक्रम भी करवाया था, दोनों 500 रुपए, 500, 500 रुपए से आशीर्वाद देते हैं। चरणों में प्रणाम, हरिओम। सुरेश कौशिक तहसीलदार भवानी खेड़ा से, तहसीलदार साहब 500 रुपए से आशीर्वाद, बार बार प्रणाम। हमारे लिए आदरणीय पूजनीय पासोर से, पासोर नगरी तो सारी पूजनीय है, पवन ठेकेदार जी, हमारे अंकल जी 500 रुपए से आशीर्वाद देते हैं, अंकल जी के चरणों में बार बार प्रणाम। और हमारे भाई हैं मंजीत, उनकी माता जी, हमारी माता जी आशीर्वाद दिया। हमारे भाई हैं संदीप जांगड़ा जी, माता जी 100 रुपए से आशीर्वाद दिया है, बार बार चरण वंदन प्रणाम। बड़े ही प्रमुख समाज सेवी अभी फिलहाल में, जिन्होंने अपने ही गांव में 500 से 700 पेड़ लगाए हैं, मैं इनके साथ में था। जगदेव वकील साहब, एक बार जोरदार तालियां बजाओ। 100 रुपए से आशीर्वाद दिया वकील साहब को, बार बार प्रणाम, हरिओम। रामनिवास अंकल जी, भगवान परशुराम युवा मंडल मिताथल से 200 रुपए से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। माता जी 200 रुपए से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। सतीश खत्री लजवाना से हमारे गुरु भाई 200 रुपए से आशीर्वाद दिया। दादा भीमा पंडित जी बड़ा ही प्रेम रखते हैं, हमारे गुरु जी से बहुत प्रेम करते हैं। हमारे गुरु जी को बेटे की तरह प्रेम करते हैं, हमको पोते की तरह प्रेम करते हैं। दादा की शक्ल में दादा पावे, 100 रुपए से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। हरियाणा प्रदेश की बुलंद आवाज, हमारे बड़े भाई आदरणीय पूजनीय श्री दीपक जुलाना जी, प्रसिद्ध सांगी, प्रसिद्ध भजन गायक, प्रसिद्ध जागरण कर्ता, भजन सम्राट, 100 रुपए से आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम भाई जी के चरणों में, हरिओम, चरण वंदन। महाशय कर्ण सिंह जी 100 रुपए से महाशय जी आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम। और हमारी माता जी संतोष माता जी बड़ा अच्छा भोजन बनाती हैं, 3-4 सालों से पाठशाला पर सभी ने भोजन भी करया होगा। 100 रुपए से माता जी आशीर्वाद दिया, एक बार जोरदार तालियां माता जी के नाम से। नंबर 2 पे, नंबर 3 पे गौर से सुनना क्या लिखा कवि ने। आहा। जय हो। बाबा, इसा के कर दिया तेरा गुरु ने तेरे लिए जो गर्दन कटवाने तक को तैयार है? माई, मेरे गुरु ने इस संसार से मेरा मोह तोड़ के उस निराकार में मेरे को मिला दिया, उस नाम से जोड़ दिया। मैं उस नाम को कभी छोड़ना नहीं चाहूंगा। माई, सुन मेरे गुरु ने मेरे लिए क्या करया। उमेद अंकल जी, बड़े ही सरल व्यक्तित्व, 100 रुपए से दादरी से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। बहुत अच्छे उस्ताद हो। और जिस नाहर से जोड़ दिया वो सतगुरु मंत्र प्यारा से, एक पल खातर हटता ना वो आनंद पद न्यारा से। सब तरिया ते देख लिया संसार सिंध खारा से। कर्म का भोग, कर्म का बंधन, कर्मा का आरा से। कर्म का भोग, कर्म का बंधन, कर्मा का आरा से। कर्म का भोग, कर्म का बंधन, कर्मा का आरा से। अरे काम बिगड़ जा बण्या होया रे। काम बिगड़ जा बण्या होया। कित बिगड़ी बात समर दी। और भिक्षा घाल दिए भाई तेरे मन की चाही कर दी। ओ हो हो, हरी माया दे गोरख आँख काढ़ कर दी। ओ हो, भिक्षा घाल दिए भाई तेरे मन की चाही कर दी। क्या बात है साहब। हाँ, हाँ। एक बड़ा ही प्रसिद्ध चर्चित चैनल, बड़ी मेहनत करके जिन्होंने चैनल को अपग्रेड किया, हमारे लाडले भाई पिन्ना मुदगिल जी बदलता दौर से, कैमरामैन रिंकू मुदगिल के साथ दोनों भाई पहुंचे, एक बार जोरदार तालियां बजा के स्वागत सत्कार करो। भाइयों, आपका वेलकम है, स्वागत। हरियाणा जीके वाई बीके मास्टर जी बालकिशन जी फेसबुक पे बहुत देखते हैं, मास्टर जी 500 रुपये से आशीर्वाद देते हैं, मास्टर जी के चरणों में बार बार प्रणाम। हरिओम गुरु जी। सागर भाई हमारे गुरु भाई 100 रुपये से आशीर्वाद दिया। सोनू नैन डॉक्टर साहब गुरु भाई 100 रुपये से आशीर्वाद दिया। साधु राम मिस्त्री जी पाठशाला पे इलेक्ट्रीशियन का काम करते हैं, फ्री ऑफ कॉस्ट, 100 रुपये से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। माई, जिसने हर से जोड़ दिया वो सतगुरु मंत्र प्यारा सै। एक पल खातर हटता ना वो आनंद पद न्यारा सै। सब तरियां तै देख लिया संसार सिंध खारा सै। कर्म का भोग कर्म का बंधन आड़ै कर्मां का आरा सै। काम बिगड़ जा बण्या होया किते बिगड़ी बात समरदी। भिक्षा घाल दिए माई तेरे मन की चाही कर। हरियाणा प्रदेश में बड़े प्रसिद्ध कवि होए सूर्य कवि पंडित लक्ष्मी चंद जी। उन्होंने भी लिख्या कि लक्ष्मी चंद गुरु जी का सदा दास रहेगा, गुरु का बताया भेद पास रहेगा, तेरी दसों इंद्री जीत ना निराश रहेगा, अर वह इस सृष्टि में केवल एक आकाश रहेगा। सच्चे घर पे पहुंच गया ना वापिस आओगा, मान जा मन बेईमान ना पछताओगा। यही भाव उठा के, यही भाव कवि ने लगाया कि कैसे पहले क्या आया, फिर क्या आया और सारी सृष्टि ने मिलकर किस जाप का उच्चारण कर दिया। और सभी से हाथ जोड़ के निवेदन है मास्टर जी, नए कवि की बात है, बिल्कुल नया भजन है, कवि का नाम आवे तो सारे तालियां बजाओगे, हिचकिचाहट नहीं करेंगे। आखिरी नंबर पे कवि ने अपने भाव लगाए हैं, क्या लिखा, क्या दर्शाया। जय हो। अरे शब्द स्पर्श रूप रस गंध का। शब्द स्पर्श रूप रस गंध का। सब आधार बताया। नभ से वायु, वायु से अग्नि, अग्नि से जल आया। जल से पृथ्वी तैयार होई, विकास समझ ले माया। इस सारे ब्रह्मांड ने मिलके ओम नाम गुण गाया। इस सारे ब्रह्मांड ने मिलके ओम नाम गुण गाया। इस सारे ब्रह्मांड ने मिलके ओम नाम गुण गाया। अरे ओम सोहम जप सिद्धों के। ओम सोहम जप सिद्धों के। रह दसवीं माला फिरदी। भिक्षा घाल दी माई तेरी मन की चाही कर दी। ओ, न्यारी माया रे गोरख आँख काढ़ कर दी। भिक्षा घाल दी माई तेरी मन की चाही कर दी। जी। बिन्नू भाई समचाणा से, सुनील फौजी नरसिंहवास से, गुरु भाई 100-100 रुपये से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। अनिल भाई धारूहेड़ा से 100 रुपये से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। शब्द स्पर्श रूप रस गंध का सब आधार बताया। नभ से वायु, वायु से अग्नि, अग्नि से जल आया। जल से पृथ्वी तैयार हुई, विकास समझ ले माया। एक बार गुरु जी के नाम से भाई जोरदार तालियां बजाओ सारे। इस सारे ब्रह्मांड ने मिलकर ओम नाम गुण गाया। ओम सोहम जप सिद्धों के, रह दसवीं माला फिरदी, भिक्षा घाल दी माई तेरे मन की चाही कर दी।